भुलेटन काका के सभे मगहिया भाई-बहिन के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। देश के अलगे-अलगे हिस्सा में लौकल ईद के चाँद, ईद आज। राष्ट्रपति महामहिम रामनाथ कोविंद सभे के देलन ईद के बधाई। देश में कोरोना मरीज के संख्या 1,32,919 तक पहुंच गए। अबले कोरोना से इहाँ 3,901 आदमी के जहां मौत होलक हे, वहीं 54,865 आदमी कोरोना के मात भी देलन हे। अप्पन बिहार में कोरोना मरीज के संख्या 2,574 तक पहुंच गया। अब ले यहाँ कोरोना से 13 आदमी के मौत होलक हे, तब 702 आदमी कोरोना के मात भी दिलका है। 2 महीना बाद आज से घरेलू उड़ान शुरू कैल जाए। उड़ान भरे वालन के रहे पड़त 14 दिन होम क्वारंटाइन। अलगे अलगे राज्य उड़ान पर अलगे अलगे विचार दिलका है। आज 1,050 विमान उड़ान भरत। प्रवासी मजदूर लावे लेल महाराष्ट्र के जितना ट्रेन के जरूरत होए केंद्र सरकार मुहैया कराव तक। घर लौटित एगो प्रवासी महिला रास्ता में एगो स्वस्थ बच्चा के जन्म देलक। ऊ ओकर नाम लॉकडाउन यादव रखल है। अलीगढ़ के एगो छात्र बनौलक सोशल डिस्टेंसिंग अलार्म। नांदेड़ में फिर एगो साधु के साथे ओकर सेवाकार के हत्या कर देवल गए। ग्वालियर संसदीय क्षेत्र में जहां तहां चिपकावल गए है सीधिया के लापता होवे वाला पोस्टर। अमराहा के एगो घर में तेंदुआ घुस गए। 3-4 घंटा वो बड़ी उत्पात मचौलक। दानापुर रेलवे स्टेशन लौटी प्रवासी मजदूर उड़ैलन सोशल डिस्टेंसिंग के धज्जी। धक्कम धुक्की करित टीशन से सभे लोग बाहरे निकललन। मुख्यमंत्री नीतीश कुमार तीसरा दिन भी वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए क्वारंटाइन सेंटर पर रहे वालन से कैलन बातचीत। उत्तर प्रदेश और मध्य प्रदेश के बॉर्डर पर टिड्डी के होए हमला। बिहार में जून के पहला हफ्ता से चलावल जा सका है बस। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 54,34,595 तक पहुंच गया। अब ले कोरोना से 3,44,503 आदमी के जहां मौत होलक है, वहीं 22,73,147 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। वर्ल्ड बैंक पाकिस्तान के दे $500 बिलियन के कर्जा। अपन परमाणु क्षमता बढ़ावे में जुटल है उत्तर कोरियाई तानाशाह किम जोंग उन। इजरायली प्रधानमंत्री नेतन्याहू के खिलाफ करप्शन के केस फिर से खोलल गए है। इंग्लैंड के कुछ स्कूल के 1 जून से खोलल जा सके है। वर्जीनिया में अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप के खिलाफ कैल गए प्रदर्शन। अमेरिकी राष्ट्रपति ई कोरोना महामारी के बीच गोल्फ खेलित देखल गए, जेकर कुछ लोग निंदा भी कैलन है। जापान दुनिया के एगो ऐसन देश है जौन बिना लॉकडाउन कैले कोरोना के जंग जीत रहा है। 46 बच्छर बाद ऐसा मौका पहल बेर आयल कि गया गांधी मैदान में ई बार लॉकडाउन के चलते सामूहिक ईद के नमाज न पढ़ल जाए। 1974 से हर बच्छर ईद के दिन सामूहिक नमाज गांधी मैदान में पढ़ल जा। कोरोना संकट के चलते 20% सुधा दूध के मांग गया जी में घट गेलक हे। शेखपुरा जिला के पचना पहाड़ी से भेंटायल ग्रेनाइट पत्थर के वर्ज तारा के प्रतिमा। और अब कुछ खेल के समाचार। फ्रेंच ओपन आगे बढ़ल जा सके है, वहीं यूएस ओपन टालल जा सके है। ट्रैक एंड फील्ड एथलीट आज से कर सका हथन आउटडोर अभ्यास। स्कॉटलैंड में शुरू कइल जा सका है फुटबॉल। और जहां तक मौसम के सवाल है, उत्तर भारत में कस के गर्मी गिर रहा है। कितने जगह तापमान 45 के पार पहुंच गया है। गया जी में तापमान 43 डिग्री के आसपास पहुंचल है। कर्नाटक में तूफान के साथ भारी बारिश होल है। इन्हें भी आसमान में बदरी है, आंधी चल सका है। चली चले अपने सभी से निहोरा, लॉकडाउन में घर में रहते, बड़ी जरूरी हो गई तो बाहर निकलते, बाकी मुंह और नाक पर मास्क, तौलिया, गमछी लपेट के सोशल डिस्टेंसिंग के पालन करते और चली चले अपने सभी के एक बार फिर से बुलेटिन का के राम राम।